पुरी रु नै गेलो कटक दशहरा देखे बोली आ देखिलो बरा आ गोड़ देखिलो जे मु खाइबे नै आ खाउ न एटी पुछ पुछ खाइ जत मनवरी का कथा खाओ आ भाई आ दउन तुम ठोला आ गुपचुप को पकई जा मेलो आदियो हां एटी परे बागे टिके दबु हां पूरा पूरा रेडी करिक दियो आ ने खाओ हां गोपा मां दा होची खाली खाउ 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 বুড়া লোক জানি পারবে দেখি দেখি টিকে লাগুছি মতো মতো দিও মতো দিও অনাময় এগুড়া ভালো হও নাই তামে কেমতি উপজি খাইলো মালিক করলো আলেলো এইনে কইবো কান্দি বি কটক শহর রে আমা আমা মু কিরা ভরিয়া লাগুছি जदि आपणको आम भिडियोटी भल लगा तबे आम चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब करने को जमा भी भूलंतु नहीं।